प्यार होगे मोला वो गोरी जान ले। चुप तो टूरा। ठीक है संवरिया। उमर 16 साल, फूले फूले गाल, गोरी तैं हा झम ले दिखे। आय। ये झिल्ली मन भारी कंजूस हे भाई, अतना खाए पिए के सामान इकर अंदर रथे, तबो खाए पिए नहीं। देख ना कतना कमजोर हो गे, एक कनी हवा आइस, तेमे उड़िया गे। अतना पैसा बचा के मरही त अपन छाती में लाद के जाही तइसे लागथे। अरे यार, मोर दिमाग खराब हो जाथे जी यार। पहिला देख, गैस ह सिरा गे, चैन के नी सुतत हे। उठ ना जी, गैस भरवाए ल जाबे। ए जी। जांजगीर, कोरबा, लोरमी तक मोर नाम चले, मोर तीर मोंगरा, घेरी बेरी। देखत हस ते औरत ला, हैं? सरी बेरा हो गे हे, अब ये कुकुर बाकट घुरन घुरन के सुतत हे। हमला देख रे भाई, हम होत सुबह उठ जथन 12 बजे। अउ का बोकर बोकर देखत हस? चल जा, डिनर बना। तोला अंग्रेजी समझ में नहीं आय का हो? डिनर मतलब बिहनिया कन जो खाथे ना तेन भात। चल जा बना। एकदम इंग्लिश में कमजोर हे भाई, कैसन गधे टूरी से शादी कर परे मैं। ते ज्यादा नहीं बोलत हस। खुश रही बेटा, खुश रही। वाह, क्या संस्कारी लइका पैदा करे हव। बिहनिया बिहनिया अपन बाप के पैर छुअत हे। अइसने संस्कारी लइका पा के ना मोर तो जीवन धन्य हो गे। अब मर जाहूं ना तभो कोई गम नहीं हे। ले ठीक हे त बाबू, मैं तोर बर मीशो से मूसो दाल ऑर्डर करथंव, तहां ते जल्दी कन खा के ना जल्दी निपट जबे। काहे ठंडा के दिन हरे, काठी माठी करे में अगर टाइम हो जही ना, तहां तोर ठंडा लागे ल धर लिही। अउ ते खात खोई टेंशन मत लेबे बाबू, सब झन दाल भात खवाथे ना, त मैं डायरेक्ट बिरयानी खवाहूं सब ला। अरे साला, तुम लोग पागल है क्या? जिया मोर तड़फत हे, हृदय मोर रोवत हे। ए जी, लगिस उगिस थोड़ी ना हे, हमर लोटा ला, बेचारा एकलौता हे बा, ओकर भाई बहिनी घलो नहीं हे। आखिर बचा भी तो हूँ तो रे। मैं वो सितारा जो तेरे लिए खोटा टूट गया, तेरा नहीं। भारी झगरहिन बहू पागे रे। झगरहिन हे त का होइस बाबू? ओहा हमेशा भला के लिए सोचथे। त कांटा म गिरत मोर का भला बे? अरे तोर भला नहीं होही, लेकिन डॉक्टर के होही ना। अभी ते कांटा म गिर रहेस, त जेन जेन मेर तोर कांटा गड़िस होही ना, ओ मेर गुखरू बंधा जही, त ओला डॉक्टर निकालही ना, त ओखर तो भला होही ना। चुप बे। जाके सड़ा कबे। काजल! चुप बे। मैं तोर बाबू हरों। आगो करिया हस तेकर सेती काजल कहे हंव। बापूजी, अगर इस चौखट से कोई गैस लेके जाएगा, तो मैं लेके जाऊंगा और गैस भरवाने के बाद बचे हुए पैसे से चुटरू गोली खाऊंगा, तोड़ दूंगा, फोड़ दूंगा, कहीं का नहीं छोड़ूंगा। मेछा वाले डौकी हों रे, चलती हूँ तो दिखती भी हूँ। पारा पारा म चर्चा हे मोर, मैं दिल ला चुरा लेहूं तो। अब का हे गा सियान सामरथ आदमी हो। मया पीरित के सकरी म बांधे हिरदय। अरे नीलेश भाई, ए तैं का करत हस यार? अरे हमर घर के सब आदमी ल बिकट नजर लगत रिहिस यार, त बइगा से पूछेंव ना, त तोर घर ल बंधवाए लगही किहिस हे, त कहाँ दूसर तिरन बंधवात रहिबे भाई, मोला खुदे बांधे ल आथे त मैं खुद बांध लेंव। बने करेस भाई, घर ल बांधेस त। अउ अगर घर ल बांधे के बाद तको तुंहर घर के आदमी मन ल नजर लगही ना, त एक काम करबे, इही रस्सी म ना पूरा घर भर के आदमी तुमन फांसी लगा लूहू। ओखर बाद मैं लिख के देथंव 20 वाला स्टाम्प पेपर म, तुमन ल फांसी लगाए के बाद ना एक कनिक नजर नहीं लगे। अउ नजर लगिस त पूरा पैसा मैं वापस करहूं, घरे भर आहू बस। डोकरी ढाकरी के आत्मा नहीं कर पाए रे। चुप बे, तोर घटिया आइडिया के जरूरत नहीं हे मोला, काबर आएस तेला बता। चल ना भाई, गैस भरवा के आबो यार। अरे तोला का दुख ल बताओं भाई, जब ले हमर घर ले नजर लगे ना, तब ले उल्टी टट्टी होथे यार, एला डॉक्टर घर लेगे लगही भाई, मैं नहीं जा सकूं। ये साले ज्यादा नाटक मत कर, चल तोला एक पाव पियाहूं। चल भाई जल्दी बैठ, गैस खतम हो जाही। तेरे लिए सबको मैं आज दिलबर छोड़ के आई। खाओ माँ कसम। रस्मों के कसमों के सारे बंधन तोड़ के आई। ले जा मुझे साथ तेरे दर्द से दिल। अबे साले, ते मोर सब पुर्जा ल तोड़ फोड़ डरेस। अब मैं तोर संग नहीं जाऊं भाई, असन मैं जिंदा वापिस नहीं आऊं। बात तो सही है। मोर आत्मा ह गदगद हो गे पगली। धीरे धीरे चलना, यूं ना तू मटकना। अरे वाह, ये साले अगले जनम म ढोड़िया उड़े रहिस का? ओकर कमर म भारी लचक हे। ए जी। फेर का होगे जी? काबर चिल्लावत हस? अरे चिल्लात नहीं हों, मोर संगवारी भाग गे। कोन टूरी सन भागे जी? देख भाई, हमर नाम म नहीं आना चाहिए। तोर पास दिमाग उमाग नहीं हे ना जी, त तैं लगाए उगाए घलो मत करे कर। अरे भाई, टूरी धर के नहीं भागे हेवय, नहीं जाओं कहिके भाग गे हेवय। अब तोला मोला गैस भरवाए ल जाए ल पड़ही। चल गैस ल धर। ठीक है। लेकिन हाँ, बैठे टाइम गैस मत छोड़बे। मतलब ये गैस ल छोड़बे मत, नहीं तो उलंड जही। चल बैठ। ये के देखत हस। तोला का लगथे, मैं डर जहूँ? मैं डर जहूँ। चल बैठ। वाह रे, वाह रे भैंसी। चल। ते ठीक से नहीं बैठ सकस? ते मोला मत कह, ते ठीक से गाड़ी नहीं चला सकस? ज्यादा बात मत कर, नहीं तो एक झापड़ मारहूँ ना, तो तोर बारह भांवर के रेमट फेंका जही। महूँ अपन हाथ में चूड़ी नहीं पहने हँव। तैं ह तोर बाबू के मंगलसूत्र हे। मैं तो तुझे ऐसी मौत मारूंगा, ना तो तुझे जमीन नसीब होगी ना आसमां। हाथ लगा कर देख, जला कर राख कर दूंगा। ते बहुत बात करत रहिस, अब ले संभाल मोर बियर अस्त्र। मैं तोर बियर अस्त्र से डरात हों का? मोरो पास झाड़ू अस्त्र हे। इतनी खुशी। अब तोर खैर नहीं हे, देख मोर खली अस्त्र। तोर खली अस्त्र ल तो मैं अपन करछुल अस्त्र से पीट दूँ। वाह, क्या मुस्कुराहट है। लेकिन एक सेकंड। तुम्हारे सब अस्त्र शस्त्र समाप्त हो चुका है, अब तुम्हारी पराजय निश्चित है। मंदबुद्धि प्रिय, ये संभाल मेरा एटम बम अस्त्र। भाई, टाइम कतना होए? 6 बजे भाई। दिन रात तड़पता हूँ, मिलने को तरसता हूँ। दिन तेरी याद सताती है, मुझे पास बुलाती। भारी, एक कनिक गरम चाय ल हाथ म रख दिस तो वहाँ हिम्मत देखात हे। अरे असली हिम्मतवर तो मैं हरंव। रात के 12 बजे मरघटिया म जाके जब भूत के सामने म खड़ा होथंव ना, त भूत मन थर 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 कांपे ल धर लेथे। अरे बाबा! काबर कि ठंडा के मौसम हरे न यार, कूलर धर के जाथंव, तहन फुल स्पीड में चला देथंव। अतना हिम्मत वाला हरस, त गरम चाय ला हाथ में डाल के दिखा ना। अरे, त गरम चाय ला हाथ में डालल किथस? मैं तो गरम मसाला ला हाथ में डाल दूँ। अभी देख। हाथ दिखा। क्यों, हिला डाला ना? अब तू गया बेटा, अब तू गया देख। जी चिल्ला मत, अब मैं तो चाय नहीं पी सकूं, कम से कम तो मुड़ी के जुहा मन ला चैन से चाय पियन दे। त तोर में संस्कार नाम की चीज नहीं हे, हैं? चाय फेंक के दे देस, मस्त कप में देतेस अउ मुड़ी ल ढाक के देतेस। काहे, का झन बुजुर्ग जो होही ता? हे भगवान, मोर तो लुटिया डूब गे रे। चल ले, ठीक हे, अब मैं जुहा मन बर टोस्ट लेके आत हूँ। काहे, चाय भले पीही त मजा नहीं आय ना। मोर मस्तक अब भुन भुन करत हे। या, मोर सहेली कॉल आथे। हाँ पायल, बता। तोरे घर वाला बने बहनी, मोर घर वाला तो निच्चट भोकवा हे, एकर से तो शादी करके मोर करम फूट गे। तैं कोला भोकवा कहेस? तैं होबे भोकवी, तोर पूरा खानदान होही भोकवी भोकवा। ए, तैं मोर खानदान ऊपर मत जा, समझे? ए, एकर मन के कांव कांव शुरू हो गे हे। अरे वाह, एकर मन के झगड़ा चालू हो गे। अब मजा ही मारपीट देखे में। मैं तोर खानदान में जाहूँ, सब में जाहूँ। अगर तोला इहाँ रहना हे ना, तो सोच बारी, नहीं तो उठा अपन बोरिया बिस्तर अउ निकल जा अपन बाप के घर। मोला भारी मजा आथे बबा, एकर मन के झगड़ा देखे में गा। इमन तो कुकुर बिलाई ल भी गए बीते। सही बेटा, महूँ ल बहुत मजा आथे। तैं कुकुर बिलाई कोन ला कहेस बे? हमन मियाँ बीबी झगड़ा होन चाहे मार काट हो जान, तुमन बोलने वाला कोन हथो? चल निकलो बे ले। काकर काकर मुंह बंद कराबे बेटा? पूरा गांव भर तो हमर पर हंसत हे, सिर्फ तुंहर लड़ाई झगड़ा चारी चुगली के सेती। मैं जानत हंव बेटा हो, हर पति पत्नी के बीच में नोक झोंक होथे, अउ ये झगरा ला घर के चार दीवारी में सुलझा लेना ही अच्छा होथे, काबर कि झगरा घर के बाहर जाथे ना, त पूरा परिवार के इज्जत नीलाम हो जाथे। अउ बेटी, तैं फोन में सब बोलथस ना कि मोर पति अइसे हे, वइसे हे, ओकर से कुछ नहीं होय। बस काकरो नजर में तोर पति के इज्जत नहीं रहय, अउ जब तोर पति के इज्जत नहीं रही, त तोर का इज्जत रही? त तुमन एक दूसरा के इज्जत करा, त दुनिया ला तुंहर इज्जत करही। सही केहेस बाबू, हमर से गलती होगे, मोला माफ कर दे जी। महूँ ल माफ कर दे जी। बनाही दीवानी मोला रे।